काबे आलू बैठे बैठे का होत बा। चला चला खेली जाई अंताक्षरी और देखा जाई कि केकरा के ज्यादा गावना आवत बा। ठीक है बाबू, खेलब। हमरे बापूजी डब्बा के दूध ना पिलाने वाले। चला शुरू करा, खेला जाई अंताक्षरी। ठीक है बा, चालू करे थे। सुनला सब्जी लोग, चला स्टार्ट करे थे। बैठल बैठल का करबा, करला कुछो काम और अंताक्षरी शुरू कर लेला नंटा बाबा के नाम। नो नो नो। चले आलू माँ से गाबा, माँ से तो हर बारी आलबा। माँ से हम शुरू कर देले बानी। ठीक बा, हम चालू करत बानी। ओ माजा मारे सैया मकैया में आजा, मकैया में राजा जी। ठीक बा, जो से आयल बा तो हम गावतानी जो से गाना। ए जात बाड़े गोरी पड़े स्कूल, ए जात बाड़े गोरी पड़े स्कूल। ए आलू के दिमाग भइल गरम करे दे कुल, ए आलू के दिमाग भइल गरम करे दे कुल। लाज नहीं लागत बा टमाटर तोहरा के रे, ये हमरा लेके नाम गाबे हो। ये तो हर मुँह मार के जब फोड़ देव तो तब तू होश में आईबा, तबे तू होश में आईबा।